जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। त हमन गे रहेन शॉपिंग करे, मतलब खरीदारी करे होली के। त का का लिए हन होली म, ये सब ला मैं आप मन ला दिखात हवं। अउ पंखा ला बंद कर दिया हवं, थोड़ा गर्मी भी लगत हे मैं। त दिखात हवं का का लिए हवं तेला। त सबसे पहले मैं स्टार्ट करूँ चिंटू के कपड़ा से। त चिंटू बर भी होली, मतलब वो तो बच्चा है, ओकर बर कॉमन सी बात है, हर बार लेवाना। त ये देखो, ओकर शर्ट, अउ यह पैंट दे दे। गर्मी आ गई ना, तेखर लिए अइसने पतला पतला हल्का हल्का लिए हन ओकर बर, ज़्यादा मोटा वाले नहीं लिए हन। एक ठो ये हो गए, एक ठो अउ दिखात हवं मैं, वो हाफ आस्तीन के हवय, काहे कि गर्मी आ गई है, त हाफ हाफ लिए हन ओकर बर। ये देखो, ये हाफ है, ओखर आस्तीन थोड़ा यहाँ तक है, ये पूरा हाफ है, ते कत्था कलर में। ये देखो पैंट, दोनों पैंट अइसने लोअर लोअर वाले हेवय। अब चिंटू के कपड़ा तो हो गया। अब मैं दिखात हूँ मामा, तुहर मामा अउ तुहर, मतलब का बोलिए, मौसा बोलिए, ओकर कपड़ा ला। त सबसे पहली एक ठो ये दे शर्ट, खोल के नहीं दिखाओ, बस अइसने दिखात जात हूँ मैं आप मन ला। खोलहूँ त फिर जमाए उमाए ला बहुत सारा क्लिप वगैरह, पिन वगैरह लगे लगे है ना, त फिर थोड़ा प्रॉब्लम जाही खोले में भी, और पिन ह बिस्तर बिस्तर पड़ जाही त चुभे के डर रहिथे, तेखर ले अभी नहीं खोलत हवं, जब पहिनी तब खोलही ओला। त एक ठो ये दे शर्ट, ये है भैया के शर्ट है। और एक ठो कहाँ है? एक ठो ये दे वाले, एहू भैया के हवय। और ये वाले, अब एकर सेम ही एक ठो ये दे, एक ठो भैया के, एक ठो वो तुहर मामा के, दोनों झन ए बार सेम सेम लिए हवय। त दीदी वो महूँ ल कहत रहिसे, "चल हमू मन दोनों झन सेम सेम ले लेथन, ए बार होली म सेम सेम पहिनबो," अइसे कहिके। लेकिन मैं कहा, "भैया अभी नहीं लान," अइसे कहिके, त नहीं लिए हन सेम वाले। त ये तो हो गए तुहर मामा अउ मौसा के शर्ट, भैया के दो ठो शर्ट हो गए और तुहर मामा के एक ठो बस शर्ट होए, एक ठो दिखात हूँ आप मन ला। ये दे, एक ठो शर्ट प्लेन कपड़ा में, कोई प्रिंटेड वगैरह नहीं है, वो थोड़ा सा डिजाइन वाले जैसे है और एकदम प्लेन है ग्रीन कलर में। तो हो गया ओकर दो ठो शर्ट। अब जींस, ये है तुहर मामा के जींस, अब ये है भैया के जींस। दोनों झन जींस ले दे के एक ठो जींस बस पसंद आइस तुहर मामा ला, बाकी कुछ पसंद नहीं आत रहिस हवय, त नहीं लव कहत रहिसे। फिर एक ठो जींस बस लिस हवय, यही थोड़ा ठीक लगत हे कहिके। अब वो तखतपुर में जाथे तो कपड़ा मिला ही नहीं, ओला पसंद ही नहीं आए करे, ना shirt, T shirt, jeans, lower कुछ पसंद नहीं आए। बस वो बिलासपुर जाही त बिलासपुर में ही ओला बस पसंद आथे अउ उहें से बस लेथे वहाँ। त ये बार ले ली हवय एक ठो जींस ला अउ दो ठो शर्ट ला। शर्ट तो ऐसे एक ठो लेत रहिसे, त फिर मैं नीचे उतर गया हूँ, ऊपर गे रहेन साड़ी लिए बर, त नीचे आए त मैं कहा के ले ले ऐसे कहिके, ये वाले अच्छा लगत कहिके, त होली से ओल जो जी आवे त लेथे, ऐसे नहीं ले करे वहाँ। त हो गए। अउ ओकर बाद मैं दिखात हूँ आप मन ला बेडशीट लिए हन दो ठो। पहले सिंगल सिंगल डे। त दरवाजा बंद कर दिया तो चिंटू ह बजावत हवय, "खोलो खोलो मामी" कहत हवय। त ये दे लिए हन बेडशीट, एक ठो ये दे, एक ठो ये दे। और यह सिंगल सिंगल बेडशीट है, डबल वाले नो, काहे कि डबल रहिथे त ओला बिछाए में बहुत प्रॉब्लम जाथे, नहीं बिछे करे। त हमन सोचेन कि एक बार थोड़ा सिंगल सिंगल ले लेथन ऐसे कहिके। त ये दे सेम सेम हवय, एक ठो ये हो गए, एहू पन्नी में भी डाल देथन, नहीं तो फिर सब एती तेती हो जाथे, बिखर जाथे। त एक ठो ये वाले लिए हन हमन तो ऐसे, और दूसरा वाले आथे ना एक ठो झालर झालर वाले कॉटन कपड़ा में, तेल वाले खोजत रहेन, लेकिन बोलिस के वाले नहीं आहे अभी ऐसे कहिके। तो हम सोचेन कि यही वाले ले लेथन, बाद में देख लेबो ऐसे करके। तो एक ठो हो गए, एक ठो कलर हो गया, सेम डिजाइन है, डिजाइन सेम है, बस कलर ह अलग अलग है मन के। यहू दो पीस है, दो दो पीस हो गए, दो ठो, ये हो गए। अब मैं दिखात हूँ आप मन ला, बैग तो अतका बड़े रिहिसे झोला, मतलब ये देख झोला बड़े से, एक ठो ये दे झोला, दो ठो झोला मिले से। तो अम्मा बर लिए हन साड़ी, तो देखो साड़ी, अम्मा तो ज़्यादा जानत हा आप मन ह, चटक मटक हैवी साड़ी नहीं पहने करे, वो सिंपल सिंपल पहनथे, तो ओकर बर ऐसने सिंपल सिंपल ले हन। तो ये देखो एकदम सिंपल है, बस ये बॉर्डर मन हेवय जान लेवा, बाकी पूरा ये साड़ी है प्लेन हेवय, कुछ नहीं हेवय। तो एक ठो ये वाले ल पसंद करे हन। और वहाँ तो बहुत सारा साड़ी निकाल डाले रहिसे, लेकिन अम्मा ला पसंद नहीं आए। और जाथन तो हमी मन ह छांट के अपने पसंद से लेथन, या फिर पापा जाथे ना, त पापा ह फिर अपन पसंद से लेथे। पापा सीधा एक ठो एला ले, एला ले, एला ले कहिके उठाथे, अउ आ जाथे, छाटत नहीं है 50 घंटा ले। अउ हमर संग जाथे त एक गाड़ा पूरा साड़ी निकल जाथे, तब बोले हमन ला पसंद नहीं आए करे। त ये देखो, ये वाले लिए हन। अउ ये वाले कलर के हमसे भी अम्मा नहीं पहने रिहिस मैं, मतलब मोर आए भर में मैं नहीं देखे ये वाले कलर के। त ये देखो, ये कलर के लिए हन। अउ एक ठो मैं दिखात हूँ आप मन ला, डिजाइन भी अलग है और कलर भी अलग है। ये वाले कलर के हवय अम्मा करा। गलत है। तो ये देखो, ये वाले कलर के लिए है। अच्छा, दो ठो लिए हन अम्मा बर साड़ी। काहे कि हमन तो लेते रहिथन, और अम्मा ह नहीं ले करे, बहुत कम लेथे ओहा अपन बर। त ये दोनों साड़ी लिए हन। कैसे लगे साड़ी और पूरा कपड़ा भी है, कमेंट करके जरूर बताहा। और बस इतके कर लिए हन, ज़्यादा कुछ नहीं लिए हन। ये बार मैं और दीदी कुछ नहीं लिए हन। मैं अपन बर दो ठो लहंगा बस लिए हन, मतलब साया पेटीकोट, वही बस लिए हन। बाकी और कुछ नहीं लिए हन। महू कैसे ले ले के त नहीं लियो। और ऐसे भी अम्मा तो ज़्यादा पहने नहीं है, तो आही तो हमरे काम, हम ही मन पहन पहन के क्या करबो। तो हो गए, इतके का सामान रहिस हवय। और बस हो गए, चिंटू बर दो ठो लिवाए हवय, और दो ठो शर्ट और एक ठो जींस तोहर मामा के, दो ठो शर्ट और एक ठो जींस भैया के, और दो ठो बेडशीट, अम्मा के दो ठो साड़ी, बस इतके का लिए हन। और ये बार टिकली, फुंदरी और चूड़ी चाकी, कान वान के कुछ नहीं लिए हन, कुछ शॉपिंग नहीं करे हन, काहे के हमन ह गे हन, बहुत धूप रहिसे त नहीं गे रहे हन जल्दी से, और शाम को गे हन 4-5 बजे कस, त वही कपड़ा लेवई म, फिर सोनार दुकान गे हन ओमा, यही सब म टाइम हो गिसे। और सोनार दुकान भी गे रहे हन त दीदी ह अपन बर नाक के लिसे, काहे चिंटू के चूड़ी में फंस के ना ओखर नाक के निकल गिसे, त पेंच ओही म टूट गिसे हवय, त ओही ला पेंच ला ओखर निकलवाए भी हमन। और अपन बर दूसरा एक ठो सानिया मिर्जा वाले आथे, जैसे लंबा वाले, वो वाले नोज पिन लिसे हो। त बस हो गए, ओखर बाद फिर हमन ह सीधा पहले ज्वेलरी दुकान गए हन, ओखर बाद कपड़ा दुकान गए हन। हो गए, उतने में टाइम हो गिस हे, काहे के कपड़ा दुकान में तो टाइम होना ही होना रहिथे, काबर ये आँखी नाचथे, एला देखबे त एला ले ला, एला देखबे त एला ले ला, वैसे रहिथे। त एखर ले फिर ज़्यादा नहीं घूम पाए, नहीं कुछ खाए पिए भी नहीं हवन। ऐसे तुहर मामा कहत रहे, "चल चौपाटी में चलथन, खा के आ जाबो," ऐसे कहिके। फिर मैं कहूँ, "भैया भी नहीं खान," ऐसे कहिके। ओकर बाद फिर आ गए, सब्जी उब्जी भी लिए हन, सब्जी लिए हन, ज़्यादा कुछ नहीं लिए हन। तहाँ फिर आ गए हमन ह। त हो गए संगवारी हो, इतके कन सामान रहिसे। आप मन ला कैसे लगिस हे सामान मन ह, कपड़ा लत्ता मन ह, तुहर मामा के शर्ट, भैया के शर्ट, चिंटू के कपड़ा अउ अम्मा के साड़ी, बेडशीट मन ह, तेला कमेंट करके जरूर बताहा। और अभी तक हमर चैनल ला जेन जेन मन सब्सक्राइब नहीं करे, जल्दी से सब्सक्राइब कर लिहा और अपन मया दुलार इसने बनाए रखिया। त एदे संगवारी हो, चिंटू मन अब जात हे अपन घर, होली खेलत हे अम्मा के संग अभी ह। ले लगा बेटा, अम्मा के में लगा जल्दी से, अम्मा के में लगा। हैप्पी होली, हैप्पी होली दुर्गा। बाबू के माँ, बाबू के माँ, ये और ये। ले जल्दी लगा, जल्दी लगा। हैप्पी होली। हाँ, अब हो गया, अब हो गया, ज्यादा नहीं खेलते। हो गया, चलो। ये दे भैया तैयार हो गए। ये दे दीदी। हैप्पी होली एडवांस में दोनों झन ला। ए, चलो। ये दोनों के संग खेल रहे हैं। ये। आपको भी होली है, मैं भी लगाऊं, मैं भी लगाऊं आपके में? नहीं कहाथे। कहाँ जा रहे हो? कानन जा रहा हूँ होली खेलने, कहाथे भाई। ते दे बैग वगैरह भी निकाल रहे हैं। बाय चिट्टू, बाय। बाय नहीं करोगे? धीरे धीरे। बाय करो, बाय। हैप्पी होली। बोल दे बेटा, वो तो गाड़ी के धुन में हवय। चिंटू को नहीं लगूंगा मैं। ओ दे, चिंटू नहीं जाएगा। मोर का पहले होगी। बोरा हो गया इसके। ले ले, बैठ बैठ, ले ले। बाय चिंटू, बाय बाय। बैग ला ऐसे साइड में कर ना। हाँ। ले लो, कैसे रहा जी? खबर नहीं हो रही थी। नहीं भाई, अब हवा में कुछ नहीं हुआ, अभी सर्दी में। हाँ, शाम हो गई है ना थोड़ा। कैसे कुछ नहीं हुई जी, चल तो रहा वाला। बाय चिट्टू। बाय कर, अच्छा। चल दुर्गा, बाय। बाय। संगवारी हो, अब आप मन हमला देवा विदा। आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छा से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।